कोरिया के जिला मुख्यालय बैकुंठपुर में आयोजित गणतंत्र दिवस समारोह में सरगुजा के सांसद चिंतामणि महाराज ह तिरंगा ध्वज ला फहराए के संग परेड के सलामी लीन और मुख्यमंत्री के संदेश के वाचन करिन। ये मौका में सांसद चिंतामणि महाराज ह अपन संबोधन में कहिन कि प्रदेश में विकास के काम ला सबसे बड़े प्राथमिकता के साथ में पूरा करे जात हे। संगे संग राज्य सरकार ह छत्तीसगढ़ के उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम हर दिशा में विकास के कार्य ला समान रूप से पूरा करत हे। एखर बर धनराशि के भी कोई कमी नहीं होन दे जाही। लोकसभा में सरगुजा के सांसद चिंतामणि महाराज के कहना रहिस हे कि आदिवासी बहुल क्षेत्र होए के सेती यहाँ केंद्र सरकार के भी विशेष योजना लागू करे गए हे, जेखर से आदिवासी मन के जीवन स्तर ला उठाए में मदद मिल सके। ये मौका में सांसद ह विभागीय झांकी के भी निरीक्षण करिन और परेड के सलामी लेगे संगे संग सांस्कृतिक कार्यक्रम के भी आनंद लीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।